दुआए अहद जो रोज़ बाद नमाज सुबह पढ़ी जाती है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा रब्बन नूरिल अज़ीम व रब्बल कुर्सियिर रफ़ी व रब्बल बहरिल मस्जूर व मुंज़िलत तौरात वल इंजील वज़ ज़बूर व रब्बज़ ज़िल्ल वल हरूर व मुंज़िलल क़ुरआनिल अज़ीम व रब्बल मलाइकतिल मुक़र्रबीन वल अंबियाए वल मुरसलीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिवजहिकल करीम व बिनूरि वजहिकल मुनीर व मुल्किकल क़दीम या हय्यो या क़य्यूम। अस्अलुका बिस्मिकल्लज़ी अशरक़त बिहिस्समावातु वल अर्दून व बिस्मिकल्लज़ी यस्लहु बिहिल अव्वलूना वल आखिरून या हय्यान क़ब्ल कुल्ल हय्य व या हय्यान बाद कुल्ल हय्य व या हय्यान हीना ला हय्य या मुह्यियल मौता व मुमीतल अहया या हय्यो ला इलाहा इल्ला अंत। अल्लाहुम्मा बल्लिग़ मौलाना अल-इमाम अल-हादी अल-महदी अल-क़ाइम बिअम्रिक सलवातुल्लाहि अलैहि व अला आबाइहि अत्ताहिरीन अन जमीइल मुअमिनीन वल मुअमिनात फ़ी मशारिक़िल अर्ज़ व मग़ारिबिहा सहलिहा व जबलिहा व बर्रिहा व बहरिहा व अन्नी व अन वालिदैया मिनस सलवात ज़िनता अर्शिल्लाह व मिदाद कलिमाते व मा अहसाहु इल्मु व अहाता बिही किताबुहु। अल्लाहुम्मा इन्नी उजद्दिदु लहु फी सबीहतिन यौमी हादा व मा इश्तु मिन अय्यामी अहदा व अक़दम व बैअतन लहु फी उनुक़ी ला अहूलु अन्हा वला अज़ूलु अबदा। अल्लाहुम्मा इजअलनी मिन अंसारिही व अवानिही वद्दाब्बीन आन वल मुसारिईन इलैहि फ़ी क़ज़ाइ हवाइजिहि वल मुम्तथिलीन लिअवामिरिहि वल मुहामीन आन वस्साबिक़ीन इला इरादतिहि वल मुस्तशहदीन बैना यदैहि। अल्लाहुम्मा इन हाल बैनी व बैनहुल मौत अल्लज़ी जअलतहु अला इबादिक हतमम मक़दिया फ़अख़रिजनी मिन क़ब्री मुअतज़िरन कफ़नी शाहिरन सैफ़ी मुजर्रदान क़नाती
ملبيا دعوة الداعي في الحاضر والبادي. اللهم أرنا الطلعة الرشيدة والغرة الحميدة وكهل ناظري بنظرة مني إلي وعجل فرجا وسهل مخرجا وأوسع منهجا واسلك بي محجته وأنفذ أمره واشدد أزره وأمر اللهم به بلادك وأحيي به عبادك فإنك قلت وقولك الحق ظهر الفساد في البر والبحر بما كسبت أيدي الناس فأظهر اللهم لنا وليك وابن بنت نبيك المسمى باسم رسولك حتى لا يظفر بشيء من الباطل إلا مزقه ويحق الحق ويحققه واجعله اللهم مفزعا لمظلوم عبادك وناصرا لما لا يجد له ناصرا غيرك ومجددا لما أطل من أحكام كتابك ومشيدا لما ورد من أعلام دينك وسنن نبيك صلى الله عليه وآله واجعله اللهم ممن حسنته من بأس المعتدين. اللهم وسر نبيك محمدا صلى الله عليه وآله برؤيته ومن تبعه على دعوته وارحم استكانتنا بعده. اللهم كشف هذه الغمة عن هذه الأمة بحضوره وعجل لنا ظهورا إنهم يرونه بعيدا ونراه قريبا برحمتك يا أرحم الراحمين. الأجل يا مولاي يا صاحب الزمان. الأجل يا مولاي يا صاحب الزمان. الأجل يا مولاي يا صاحب الزمان.